मैं बतात हूँ, जो हमर यहाँ गढ़कलेवा में हमन जो स्पेशल थाली देथन, ओमे हमन एक भाजी हे, हाँ। दाल भाजी हे, अउ खट्टा सब्जी हे, हाँ। कढ़ी, अउ दाल हे, अउ चौसेला देथन, अउ ये दे लाई बड़ी, बिजौरी हे, दही मिर्ची हे, अउ मीठा में पिड़िया हे, गुलगुला हे, हाँ। अउ सब मिला के एक छाछ भी देथन, अउ सब मिला के 11 आइटम रथे हमर। उड़ीद बड़ा, मुंगेड़ी, साबुन बड़ा, फरा, चीला, सबो यहाँ मिली संगवारी हो। तो स्वाद कैसे है यहाँ के? बहुत बहुत अच्छा स्वाद है। अंगारी का रोटी खाए पहली बार जीवन में। हाँ, हाँ। और ये पूरा का पूरा स्पेशल थाली खा रहे, छत्तीसगढ़िया भोजन खा रहे। हाँ, हाँ। बहुत आनंद आ रहा है। आनंद। बहुत। अंगरा के आगी काया लागे, भुर्री जीव म समाय, अउ ताला। तो इहाँ आप मन आहू तो ऐसे लगही कि आप मन ला सिरतोर अपन घरेच में होइसे, काबर कि छानी परवा के देख सकथो अइसन बने हे। बहुत झन ला लगथे कि हमर छत्तीसगढ़ के खान पान नंदावत हे, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नंदावत हे। तो आवा संगवारी, मैं आगे हमर रायपुर में, रायपुर में हमर संगवारी हो गढ़ कलेवा, जिहाँ मिलथे हमर छत्तीसगढ़ के खान पान, खुरमी टेटरी, चीला, बरा अउ संगवारी हो आने वानी के हमर छत्तीसगढ़ के सबो खान पान मिलथे। तो आओ। तो राम राम, जय जय संगवारी हो, मैं तिरिस साहू अपन के स्वागत करता सीजीटी के ब्लॉग में। आवा हमन चलते संगवारी हो गढ़ कलेवा में, 2026 के पहला दिन है। आवा संगवारी हो का का है सब चीज बताबो। अउ संगवारी बहुत ही खास खास चीज हमर छत्तीसगढ़ के खान पान मिलथे। तो आप मन अंदर में प्रवेश करहू तो आप मन ला संगवारी देख सकते हो, यहाँ काउंटर मिली, यहाँ आप मन ला टोकन कटाहू तो आप मन ला जिन जिन चीज खाना चाहत हो, चीज सब मिलही। तो आवा ना बात करथन, का कमी सब चीज आप मन बताथन। या दीदी वासन बात करबो, गोठियाबो। ऐसे लगी संगवारी जेन म अपन घरेच में आगे, जैसे देख सकते हो मस्त। अउ दीदी बताई, जय जोहार दीदी, पहले आप मन ला तो। जय जोहार भाई, आप, जय छत्तीसगढ़। आप मन आओ गढ़ कलेवा में, अउ आओ खाओ, बढ़िया बने हे। तो का का मिलही बता दे। टेटरी, खुरमी, खाजा, पिड़िया, पूरन, लड्डू हवय, जेला हमन हर एक तिहार में बनाथन। तीजा, हरेली, सब तिहार में, हमन तो छत्तीसगढ़िया तिहार में पूरा बनथे। तो तब आप मन ला बताहूँ संगवारी हो के कैसे मिलथे। तो यहाँ टोकन कटाए के बाद देख सकत हो, यहाँ का का मिलही संगवारी हो, आप मन ला बता देथव। सुंदर देख सकत हो संगवारी हो, फरा रोटी हवय, देख सकत हो साबूदाना बड़ा हवय, मुंगेड़ी हवय, अउ उड़ीद दाल के बड़ा देख सकत हो संगवारी हो। अउ अइसन सबो चीज आप मन ला मिलही, जेन बहुत ही सुंदर, बहुत ही स्वादिष्ट, बहुत ही गर्मा गर्म मिलही, जेमा आप मन ला अउ साथ में मिलही संगवारी हो बफौरी, देख सकत हो इतना स्वादिष्ट है। अउ आप मन बता दो संगवारी साबूदाना खिचड़ी, जेन बहुत ही जोरदार मिठात रहिसे। अउ संगवारी हो आप मन देख सकत हो रसा वाला मोटिया रोटी, जेला खा के आप मन के दिल गार्डन गार्डन हो जाही। अइसन सुंदर स्वादिष्ट यहाँ के रोटी पीठा मिलही। अउ संगवारी जिहाँ लोगन मन आत हे, भरपेट खाना खा के जात हे, लाइन पर लाइन लगा के यहाँ के भीड़ ला देखी सकत हो कि यहाँ के स्वाद के कतना लोगन आत हे। तो चटनी के बात करबो संगवारी हो, तो आप मन देखी सकत हो माटी के बर्तन में रखे हे, जेमा मिर्चा चटनी हे संगवारी हो, पताल के चटनी हे संगवारी हो, जे के चटनी ला खा के रोटी पीठा में सान के खावे, बहुत जोरदार मिठाथे। अउ अंगाकर रोटी के बात करबो तो देख सकत हो महतारी ह सुंदर अंगरा के आगी म सुंदर अंगाकर रोटी ला कैसे बनावत हे, जेकर स्वाद ला अपन खाहू तो दिल खुश हो जावत हे। अउ ओकर संग म चटनी अगर गोद गोद के खाहू तो आहा, जबरदस्त मजा आवत हे भैया। अउ आप मन देखी सकत हो चीला, जेमा कोदो चीला, कनकी चीला, अइसन दोनों के बनथे। अउ ओकर संग म चटनी तको जोरदार मिलथे। अइसन मस्त घरे के लगत हे, घरेच में जैसे करके सबो चीज, सबो झन आवत हे, रायपुर वासी मन ह, जतना हे आसपास के हे, सब झन आवत हे, वो भरपेट खाना खा के जावत हे, काबर कि आनी बानी के हमर छत्तीसगढ़ के जो खान पान हे, जेला नहीं जाने कतको लोगन मन, लेकिन यहाँ आके स्वाद ला चखत हे, ओकरा से जानबो कि ओमन ला कैसे लगथे यहाँ। हमन यहाँ खाए बर आए, हमर भैया मन, दीदी मन हे, तेर पूरा परिवार तको आहे, ओमन देख सकत हो थाली ले हवय, तो ओमन ला कैसे नहीं है कि स्वाद लगथे, वो कहाँ से आए, तो पूछथन। तो जय जोहार भैया आप मन ला। नमस्ते, नमस्ते। तो आप मन अपन नाम बताओ। हमारा नाम है ज्ञानेश। हम लोग आए हैं पुणे और मुंबई से। हाँ। ये हमारा पूरा परिवार है। हाँ, हाँ। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। तो स्वाद कैसे है यहाँ के? बहुत बहुत अच्छा स्वाद है। अंगारी का रोटी खाए पहली बार जीवन में। हाँ, हाँ। और ये पूरा का पूरा स्पेशल थाली खा रहे, छत्तीसगढ़िया भोजन खा रहे। हाँ, हाँ। बहुत आनंद आ रहा है। आनंद। बहुत आनंद। और जैसे बजट की बात करें तो यहाँ मेरे हिसाब से बजट पे ठीक है, बजट पे ठीक है, एकदम ठीक है। हाँ। बहुत ठीक है। तो देखी सकत हो कि मतलब पसंद आवत हे तभे मन खावत हे, काबर कि अइसन भैया मन से सबको जानबो, वो पूरा थाली पूरा खत्म होने वाला भैया के। तो बताओ भैया, आप मतलब अपन नाम बता दो, कहाँ से हो? मेरा नाम है सुनील। हाँ। मैं हूँ थाना से। हाँ। ये हमारा परिवार है और खाना तो बहुत बढ़िया है। छत्तीसगढ़ का ये जो स्पेशलिस्ट है यहाँ पे, हाँ, हाँ। बहुत अच्छा लग रहा है। तो आप मन पहली बार आओ कि वो? पहली बार आए। पहली बार है। पहली बार आए। तो स्वाद कैसे है? स्वाद तो बहुत बढ़िया है। हाँ। कुछ कुछ आइटम के नाम मालूम नहीं है, लेकिन, हाँ, बढ़िया स्वाद लग रहा है। हाँ। और जैसे आप लोग जाओगे तो बताओगे कि यहाँ खाना मिलता है? हाँ, यहाँ खाना मिलता है, खाना बढ़िया है, गढ़ कलेवा बहुत बढ़िया बनाया इन्होंने। हाँ। कम बजट में और बहुत ब्यूटीफुल लग रहा है यहाँ पे। हाँ। खाने के लिए मजा आ रहा है, निसर्ग के स्वाद में खा रहे हैं। हाँ। अच्छा लग रहा है। अच्छा है ना? तो बहुत अपन दीदी जानबो आप मन ला कैसे लगा? एकदम बढ़िया है खाना। बढ़िया। यस। ऐसे और कहीं खाए थे कि नहीं? नहीं, नहीं, ये जीवन में फर्स्ट टाइम खा रहे हैं। हाँ। हाँ, ऐसे व्यंजन तो देखे भी नहीं थे हमने। अच्छा। ये फर्स्ट टाइम देख रहे हैं और इसका आस्वाद भी ले रहे हैं हम। हाँ। बढ़िया लगा? एकदम मस्त है। हाँ, दादी हो, सब खाथे बढ़िया परिवार साथ। अपन ह नहीं आता तो बिल्कुल आप परिवार के संग आओ। दीदी तको बताइए भी कैसे स्वाद चखत हे। बहुत ही स्वादिष्ट व्यंजन है। चावल के अलग-अलग प्रकार, हमें नाम भी नहीं पता, पर हमें खाने को मिल रहे हैं। छत्तीसगढ़ी बहुत ही, बहुत ही टेस्टी, स्वादिष्ट। तो बहुत ही अच्छा बात देख सकता हो, जेन मन नहीं आए हे, तेन पहली बार आता हो करन के खुशी देख सकता हो, काबर कि यहाँ के खान पान ही ऐसे, हमर छत्तीसगढ़ के जो खान पान है, बिल्कुल वो ऐसे नहीं लगही लोगन ला कि अलग ही चहक है, वो अलग ही हमर के पहचान। तो आवा संगवारी, हमन अब जानबो, आप मन ला बताबो, अउ हमर संग दीदी हवय, ओकर स्वागत करथन हमर चैनल मा। दीदी, आप मन के स्वागत है। जय जोहार। तो आप मन बताओ दीदी, का है थाली में स्पेशल है, वो नॉर्मल थाली का का मिलथे ओला? हाँ, मैं बतात हूँ, जो हमर यहाँ गढ़कलेवा में हमन जो स्पेशल थाली देथन, ओमे हमन एक भाजी है, हाँ। दाल भाजी है, अउ खट्टा सब्जी है, हाँ। कढ़ी, अउ दाल है, अउ चौसेला देथन, अउ ये दे लाई बड़ी, बिजौरी है, दही मिर्ची है, अउ मीठा में पिड़िया है, गुलगुला है, हाँ। अउ सब मिला के एक छाछ भी देथन, अउ सब मिला के 11 आइटम रथे हमर स्पेशल थाली में। हाँ। हाँ, है ना? अउ नॉर्मल थाली में दो चौसेला रथे, हाँ। सब्जी उब्जी सब वही रथे, लाल भाजी रही, खट्टा सब्जी, हाँ। मसाला सब्जी, दाल, रोटी, चौसेला सब रथे, अउ चावल पापड़ भी रथे। रोज अलग-अलग सब्जी बनथे कि? सब्जी रोज अलग-अलग बनथे, सीजन जैसे रथे, जैसे भाजी वाजी मिल गए गर्मी में, गर्मी के हिसाब से भाजी, ठंडी में ठंडी के हिसाब से। हाँ, हाँ। अउ जैसे हमर छत्तीसगढ़िया सब्जी, जिमी कांदा वगैरह है, सब स्पेशल ऑर्डर रथे, हाँ। तब बनाथन, काबर कि कई झन तो पसंद नहीं आए ना, एकरे ले। अउ इडहर कढ़ी, नवा नवा लोग मन ही आथे। हाँ, अउ इडहर कढ़ी बनथे संडे के। हाँ। सब छत्तीसगढ़ी। पूरा सातों दिन खुले रथे? हाँ, सातों दिन पूरा खुले रथे, हाँ। सिर्फ दिवाली अउ होली में बस बंद रथे, बाकी पूरा टाइम खुले रथे। समय, जैसे समय जानबो तो? समय सुबह 9 बजे से रात के 9 बजे तक है। हाँ। अउ खाना जो है हमर यहाँ जो लंच टाइम है, 12 बजे से रात के 9 बजे तक रथे। अउ एकर पूरा चलाथे कोन एला? एला हमर महिला समूह चलाथे, हाँ। ज्ञानदीप महिला स्व सहायता समूह। एकर जो अध्यक्ष है रेखा तिवारी है, हाँ। राजिम से वो, और मैं सदस्य हूँ यहाँ के, हाँ। महिला समूह के, जो मैं यहाँ पे मैनेजमेंट ये सब देखती हूँ। हाँ। तो आप मन देखी सकता संगवारी हो, स्पेशल थाली, नॉर्मल थाली, तो जेला हमन ह सोचथन कि नहीं मिलही, लेकिन आप मन गढ़कलेवा आवा, आप मन ला सबो चीज ह मिलही। धन्यवाद दीदी। तो आप मन बताओ कि यहाँ गढ़कलेवा में कैसे लगथे खाना? बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। अपन छत्तीसगढ़ के संस्कृति और जो रोटी, चीला, फरा, जो कहीं नहीं मिला है, वो रायपुर गढ़कलेवा में मिलत है। तो यहाँ आप मन आओ तो ऐसे लगही कि आप मन ला सिरतोन अपन घरेच में हो, ऐसे काबर कि छानी परवा के देख सकते हो, ऐसे बने है। बाकी होटल मन में जात हो तो आप मन ला एकदम विदेश में आगे ऐसे लगत है, लेकिन यहाँ हो तो अपन अपने घरे में हो ऐसे लगथे। और यहाँ जितना झन आवत है मस्त भर पेट खा के जाथे, काबर कि ऐसन स्वाद, ऐसन स्वादिष्ट गरम गरम जो हमर छत्तीसगढ़िया खान पान है, तो बिल्कुल मिलत है। तो अब हमन आप मन ला बता दे रहे हैं कि आप मन ला पैकेट में का का मिलत है, जेला आप मन घर ले जा सकता हो। तो दीदी बताही, बता दीदी। हमर पैकेट में मिलत है आप मन ला लाई बड़ी है, बिजौरी है, पापड़ है और ठेठरी, खुरमी, खाजा, पिड़िया, पूरन लड्डू सबो मिलही। घर जैसे घर कहीं चीज घर ले जाना है, सबो ले जा सकते हैं नहीं? पार्सल करके दिल्ली, बनारस जहाँ ले जाना है ले जा सकते हो। काबर हमर यहाँ देश विदेश से आथे कलेक्टर साहब मन भी, तो पार्सल ला लेके ही जाथे। आप मन भी आओ और गढ़कलेवा में एक बार फिर से ट्राई करो कि का का चीज है। बहुत अच्छा अच्छा चीज खाए ल मिलही, गरम चीज खाए ल मिलही, ठंडा चीज कभी खाए ल नहीं मिले। और रही बात ये सब के, तो आप मन ला एकदम फ्रेश सामान मिलही और पूरा हमर यहाँ चावल और दाल के ही सामान मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, हमन सबो चीज आप मन दिखानी है, गढ़कलेवा में का का मिलत है, कैसन कैसन रेट में मिलत है। तो संगवारी, बिल्कुल आप मन नहीं आ तो आप आ जाओ, गुरु घासीदास संग्रहालय के बाजू में हवा संगवारी हो, रोडे से लगे है। तो बिल्कुल आप मन आवा, बढ़िया अपन छत्तीसगढ़ के जो खान पान है ओकर स्वाद चखा, अपन खान पान ला देख सकते हो, यहाँ के भरपेट खाना खा के जावा। आप मन वीडियो कैसे लगिस हे कमेंट जरूर करू, वीडियो ज्यादा से ज्यादा अपन संगी संगवारी दीदी माता ले शेयर कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चौसेला तको है कढ़ी।